नहीं देते हैं आप? क्या मैं पीछे कर सुनिए पहले प्यार कि के हो जाइबो तो सर के तू बोलो बोलो अरे कुछ दिन के बाद सही में अरे दिल पगला रोई बन दीवाना जिया गंगू भाई जिया जिया गंगू भाई ले हम भी हो सीख ले अब हम भी अरे गम में अरे हंसे के अदा अब जिए के पड़ी अब जिए के पड़ी प्रीतिया के पीर में नहीं खुदा तकदीर में जान प्यार नहीं खेले कल हाथ के लकीर में नहीं खुदा तकदीर में जान ये अनुपमा सखी खाली सच संगावतरू हमरो के प्यार में डुबावतरू बाकी को बात कही डूब जाओ ये अनुपमा सखी कहिए कह के का गोलू सखी का गोलू सखी तोर बियाह भई हमरो बियाह भइले के संगे अच्छा अच्छा हमार पियवा बहारा छोड़ के चल गइल बा अच्छा अच्छा हमार बोलमुआ करत के रहे आ लुधियाना कमाए गइल बा सही बात तारा से को बात कही कह दी ससुरा में जोरतिया चढ़ली जवानी अरे मुआ ना भातार कटे बहारा में जानी बहारा में चाली हो बहारा में चाली ये अनुपमा सखी ए गोलू सखी का गोलू सखी ऐसे निमन रहे त ये हसे निमन रहे कर के घीउ हो सकेता हमर जीव मरल बा ऐसे निमन रहे नहीं हरे के घीउ हो सकेता हमर जीव ये अनुपमा सखी जानतारू हमार बोला गोलू काहे हमार करत गांव निमन बा पूछलू हां काहे पूछो जोर से पूछो कहे काहे काहे मिलत रहे माजा ओही जब परवा के तरवा आई करत गांव के लइका गोलू राजा हवे गमछा बिछाई के सुतवत रहे यारवा रहे यारा सुतावत रहे यारा ये अनुपमा सखी गोलू सखी हम जानो तनी कि तू आरजेडी हो आ केहू तहार सखी बिया की नीतीश कुमार के पार्टी में भी केहू भाजपा हो एगो कौन तो जन सूरज चलल बा हां जी बाकी हम जानता रू कौन दल के रही पूछो कौन दल कौन दल अपना नैहर में करत नैहर में कौन दल के रहलो खेलवाड़ी दल के जोगिंदर भैया हमार दल अलग है खेलवाड़ी दल एमे केहू हरबे ना करी मान के चली हम आरजेडी दल के हैं अरे वो खेलवाड़ी दल ये कौन दल है एमे केहू हरबे ना करी सवारी में खेलवाड़ी कर खेलवाड़ी दल के रहनी हम सचिव हो सकता हम जीव मरला आ बराबर कहीं सुन के मम्मी से बोलावा लोग ये सखिया सखिया बोलावा लगे सखिया बिहार पुलिस के जवान है रोहित सिपाही तनी स्वागत कर दो बहुत बहुत धन्यवाद ना नाम बोल दो सिपाही जी बड़ा रोहित सिपाही जी हाँ कहीं सुन के मम्मी से हमारा बोला मुआ के बोला दे अनुपमा सखी उनका बिना हमारे कोनो काम नहीं खे हो कौनो ना कहीं सुन के मम्मी से बोला वो लोग ये सखिया लगे सखिया बोलावा लगे सखिया उड़ी जाती हो बहु जरा ही तो अबले पखिया तबले पखिया तार भौजाई कहेली का प्रीति भौजाई हाँ प्रीति मारो खत्म भी आई
अरे एक गाना पर मा जाए तो अपने खड़ा हो जाए तार बाकी भौजी कहले ओरिजिनल भौजी एही गोलू खाती एही गोलू खाती पूजले रही शिव हो सकता हम जीव परवा एही गोलू खाते बुझले रही शिव हो हम जीव परल बा। अगर ऐसे कह देबू भाव तो जोगिंदर भैया से पेमेंट के बाद हालांकि हमने के पेमेंट पर नहीं आई बाकी जौन भाव करो तनी हम श्रोता खातिर कोनो काम करिले जैसे करो तनी कह देबू ते 21,000 रुपया हमार अलग से तारा के जोगिंदर भैया दिए बाकी वो कह क्यों दो। देंगे आप दीजिए हम भी देंगे बाकी करोगी तो पहले दीजिए पहले करो ये कोई बात नहीं अच्छा पहले काम ना लोग खोजेला भैया एक अच्छा में कह दो। एडवांस पेमेंट 5,000 देम पहले कह दो एडवांस से पेमेंट दो देम पेमेंट